आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला मोर जय जोहार। मैं हरों गरिमा साहू अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी व्लॉग में। आशा करथों कि आप सब झन बढ़िया हो अउ मैं भी बढ़िया हों। अउ हमर खेती खार पार्ट 2 आ गे हे। भट्टा भाजी हमन मेड़ में मतलब सब ला बो दे रथन संगवारी हो, ये दे। लेकिन ये सब ह बेंदरा से बांच गे तब हमर मन के हरे, नहीं तो कोई गुंजाइश नहीं रहा कि बचही ये मन ह, काबर कि बेंदरा मन पूरा खा देथे। ये दे जो आप मन ये देखत हो ना, ये दे छोटे से नार, एला उल्ला भाजी बोलथे। एला लगाए नहीं जाए, ये अपने आप उगथे। अउ ये बहुत मतलब एमे कोई दवाई अउ खातू वातू कुछ नहीं डाले संगवारी हो, ये ह ना अपने से उगथे अउ बहुत मतलब फायदेमंद होथे भाजी ह, काबर के एमे कोई भी दवाई वगैरह के प्रयोग नहीं करे रहाय, स्वयं से उगने वाले हरे तेकर कारण। अउ देखो ये दे, ए मन हरे अरहर राहेर के पौधा, जो मतलब हमन बोए रहेन ते अतना बड़े बड़े हो गए हे। ए दे देखो, ए दे बोआ हे। अब ए दे एकर छोटे हे अभी, हरे जिमी कांदा के पोंगा जे निकले हे दे। ओ दे मोर मम्मी काम करत हे, देखो नींदत हे बेमेड़ ला। अउ ये सब नींबू के पेड़ हरे मन ह, ये हरे नीम के पेड़, ते ये भी नींबू के पेड़ हरे। ओती पूरा खेत हे अउ ये दे। ए हल्दी भी बोए हे हमर खेत में, एदे मेड़ मन में, एदे लाइन से हल्दी बोआ हे। एदे हल्दी मन मस्त अभी इतना बड़े बड़े हो गए हे हल्दी। देखो एदे करमत्ता भाजी बोए हे न मन ह, एदे बहुत सारा एती लाइन से बोआ हे। अब एमे पूरा बन हो गए हे दे आकर चारों मुड़ा, त एला नींदे बर मैं बैठे हूँ। अउ मोर मम्मी ओदे नींदत नींदत जावत हे, अउ मैं दे नींदे बर बैठे हूँ, तो मैं भी एदे काम करत हूँ। आप मन वीडियो लास्ट तक जरूर देखू। अउ चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करहू, बेल आइकन भी प्रेस करहू, अउ लाइक शेयर कमेंट जरूर करहू। ए देखो दवाई छितात हे खेत मन में, ए देकर बड़ चीटी हे। कतना मेहनत में होथे संगवारी हो, खेत खार के काम बूता ह, बड़ मेहनत लगथे। अभी अच्छा पानी गिरे हे न, त खेत मन में अब्बड़ बन फूटत रहिस हे, त एदे हमन आहन दवाई छीटे बर। एदे मोर पापा दवाई छीतत हेबे। खेत के दूसरा साइड, तो ये देखो यहाँ पास ना बहुत सारा एदे मीठा नीम के बहुत सारा उगे हे, मतलब एक ठो हे एकर पेड़ हा। ये देखो, ए हरे एकर पेड़, ये देखो अतनी पतला हे, अउ एकर से ना पूरा फैले हे, हा पूरा अतना सारा फैले हे। ये देख सकथो आप मन, पूरा वहाँ डिहक जात ले ओदे। देखो। ये देखो, अउ आप मन ला दिखाहूँ मैं एक ठो दुर्लभ जड़ी बूटी। ये देखो, आप मन ये देखा तो, ये दे, एला बोलथे गिलोय। हमर मतलब खेत में ना संगवारी हो, पूरा बहुत अकन चीज मन बोआ हे, बो देहन हमन ह। दे बहुत सारा जड़ी बूटी, अउ ओकर भी दिखाहूँ ना मैं आप मन ला, शतावरी, चंदन, अउ ए हरे गिलोय के पेड़, मतलब पेड़ नहीं, एकर नार होथे। ये बहुत सारा चीज में मतलब जड़ी बूटी काम आथे। तो ये बहुत सारा हमर घर पहली बहुत सारा रिहिस हे, एकदम सारा हो गे रिहिस ना, तेला बहुत अकन ला फेंकिस हेबे। अउ ये भी ओकरे छरे गिलोय के एक नार लता। ये ह में एदे पेड़ में पूरा चढ़े हे। ये देखो, मैं आप मन ला बता रहे हूँ ना, उल्ला भाजी। ये देखो, मैं बोलत रहे हूँ ना, उल्ला के हे, मतलब भाजी, उल्ला भाजी बोलथे एला। तो एकर नार ला देखो, कइसे पूरा ये जाली तार हे ना, जाली तार, ओमे पूरा चढ़े हे। अब ये ना एकदम अपने से उगथे, अउ मतलब खाए में भी ना, मतलब बनाबे कर सब्जी, तो एकदम मतलब स्वादिष्ट रथे। अउ एमे ना कोई भी दवाई वगैरह कोई चीज के छिड़काव नहीं हो रहा है, एकदम नेचुरली हरे हा, प्राकृतिक, मतलब खुद से ही उगथे, खुद से बड़े होथे। अउ एकर नार होथे, देखो एकर नार ला दे, पूरा निकले हे दे, इसने लता होथे हे पूरा, अउ पूरा एकदम फैल जाथे। तो एक आध दिन में एकर रेसिपी भी आप मन ल दिखाहूँ बना के कि कैसे बनथे भाजी हा, अउ बहुत टेस्टी बनथे संगवारी हो, बनाबे त भाजी ला। अउ बनाए में भी ज़्यादा ताम झाम नहीं लगे, जल्दी से बन जाथे झटपट, अउ खाए में भी अच्छा रथे, अउ सेहत के लिए भी फायदेमंद हे। दे देखो संगवारी हो, ये हरे सागौन कथे तेकर पेड़, अभी छोटे हे, ये बहुत बड़े होथे एकर सागौन के, बहुत मतलब खेती भी करे जाथे, जंगल मन में लगा रहिथे ना सागौन के जंगल। तो एका दुक्का हे हमर खेत में एकर भी पेड़, तो अभी ये छोटे हे, ए दे, ये बहुत बड़े होथे। ये थरहा डला हे, ये हमर खेत के नो हरे, दूसरा घर के हरे, ये हमर खेत के जस्ट बाद वाले खेत में पूरा थरहा डला हे। देखो ये दे, ये बने ना बीच के लाइन, ये दे बीच के लाइन जो आप मन देखत हो, तेला पाटी बोलथे। देखो एला खातू दवाई वगैरह छीते बर ऐसी बनाए रथे। यहाँ भी थरहा डला हे, यहाँ तहन बाद में खेत मन जो दिखत ना, ओदे खाली खाली, वो दे खेते मन में पूरा एला लगाही। एदे दिखत हे संगवारी हो, एदे, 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 एला मुतरी कीरा कथे। कीरा ना एकदम चाब देथे संगवारी हो, बहुत ज्यादा एकदम बिछिया जाथे, चाब देथे हा। देखो एकदम मिट्टी टाइप के दिखत ना, पता नहीं चलत, लेकिन ऐसे करहूँ ना त हलचल करही, देखबे, ए देखो। ये देखो पास से कैसे दिखत हे कीड़ा हा। आप मन कमेंट करके बताहू कि आप मन ए कीड़ा ल का बोलथो, अउ कभी देखे हो कि नहीं देखे हो खेत में, तहू ला कमेंट करके बताहू। अउ ये आवाज भी करथे, देखबे अभी करही। सुने हो आप मन आवाज एकर? ऊपर में का है संगवारी हो, मोर पेट में पानी गिरिस। देखो एती के नजारा, कितना मस्त मौसम है। अभी धूप फिर बादल हो गए, थोड़ा सा धूप उगे रहिस हे, निकले रहिस हे, फिर ढका गे। देखो सब किसान मन अभी अपन अपन ड्यूटी में लगे हे, सब अपन काम में हे। कोनो खातू छीतत, कोनो दवाई छीतत, त कोनो बियासी करत, त ये दे देखो, ये हरे हल्दी। हल्दी के बीज। हल्दी के बीज हरे, एला बोबो अभी। मैं दिखाओ ना, ते मतलब मेड़ मन में बोआए हमर हल्दी के, त इही मन ला लगा रहेन, ते उतना बड़े बड़े अभी हो गए हे, तो ये दे मोर माँ है करे दे, कोड़त हे दे, तहन बोही। देखो, बो वही में। अउ कोड़बो? बने गड्ढा करे लागथे करे संगवारी हो, तब बने होथे। ये तो बन ल मैं खनत हूँ अभी। आगे। डाल दे, अभी निकल जाही। चल, अउ दे। से बो दे रथों। देखो, ये दी हमन हल्दी बोआत हन एकर। अरे हल्दी, हल्दी के बीज मतलब बीजहा बोलथे तेला। ये दे, अउ ए हरे राहेर, एला हमन एती बोवत हन। ए दे। ए दे मोर माँ बोवत जात हे। ए दे। तो आहे माटी है, हो जाई। अब राहेर ला देव का माँ? धरे हूँ। मत हे दे। तो यहाँ हमन फुटू पा गेन संगवारी हो। आज खेत में फुटू फूटे हे, देकर पेरा वेरा धान वान हे ना, एदे। एदे फुटू। अभी अच्छा पानी गिरिस ना संगवारी हो, त हमर खेत मन में ना अब्बड़ बन फूटत हे, त ओकरे ना दवाई छीते बर कहिके मम्मी पापा मैं आज आहन खेत सुबह ले, त पापा दवाई छीतिस हे सब डहार, अउ मम्मी अउ मैं हा बाँचे खोचे जतना राहर बोए के रिहिस ना, ते मन ला बोहेन, राहर अउ हल्दी, अउ मेड़ मन के बन बूटा मन ला तको निंदाई करे हन ओकर। अउ ना अभी खेत में नी बने संगवारी हो, निंदत कोड़त, तेकर सेती दवाई छीते हन, अभी छोटे हे धान ह। अउ खेत में नींदे विंदे बर जाबे ना, तो मर जथे, मन कूदथे त, काबर के अभी बने जड़ वड़ नी बना हे ना, बने जड़ नी फैले रहा, त मर जथे धान मन, तेकर कारण दवाई छीते बर आहन। अउ अभी दोपहर के 12 बज गे हे, त हमन वापस जाबो, काबर के सुबह के नाश्ता पानी करके आहन। नाश्ता पानी बस करे हवन, त अभी घर जाबो हमन, 12 बज गे त। वीडियो ला लास्ट तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।